हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36। जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज, अउ अभी बेरा हे आज के बड़का समाचार देखे के। तब आवा देखी बड़का समाचार। कोंडागांव विधायक मोहन मरकाम प्रदेश कांग्रेस कमेटी के संभालिस कमान। पाछू 6 महीना ले नवा अध्यक्ष के रहिस इंतजार। राजीव भवन म उद्बोधन देत हुए सीएम बघेल होइस भावुक। नक्सली हमला म शहीद होए जवान मन ल सीएम बघेल दिस श्रद्धांजलि। सीएम बघेल संग गृह मंत्री ताम्रध्वज साहू अउ डीजी अवस्थी रही उपस्थित, जताइस गहरा संवेदना। मुंगेली म एम्बुलेंस नइ मिले ले दू जुड़ुआ नवजात के होइस मौत। दूनों लइका के जनम के बाद हालत रहिस गंभीर। बेहतर इलाज बर बिलासपुर करे गए रहिस रेफर। निशुल्क चले वाला एम्बुलेंस के ड्राइवर घलो मांगिस पइसा। मदरसा म पढ़ाए के बहाना मुंबई लेके जात 13 नाबालिग मन के करे गइस बचाव। टिकट चेकिंग के बेरा गोलमोल जवाब ले होइस शक। दुरुग स्टेशन म रेलवे पुलिस कति ले करे गइस कार्यवाही। शिक्षा गुणवत्ता के विकास बर कवर्धा कलेक्टर कति ले जारी करे गइस आदेश। नवा सत्र ले स्कूल म गुटखा, पान खवैया अउ मोबाइल के उपयोग करैया शिक्षक ऊपर करे जाही कड़ा कार्यवाही। मुंगेली म एक नाबालिग नोनी ले सामूहिक दुष्कर्म करे के बाद जिस्म फरोशी के कारोबार म ढकेल दे जाए के सनसनीखेज मामला सामने आए हे। आरोपी मन पहिली दुष्कर्म करे के बाद डरा धमका के करात रहिन हे जिस्म फरोशी के धंधा। मगरलोड के ग्राम पंचायत मोहदी म सेप्टिक टैंक म बुड़े ले 6 साल के मासूम के होइस संदेहास्पद मौत। लइका रहिस लापता। देर शाम सेप्टिक टैंक म मिलिस लइका के लाश। पुलिस जांच म जुटिस।